बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्रोग्राम इनसाइड द न्यूज़ और मैं हूं डॉक्टर सना गौरी। इमरान खान की डेडलाइन को ख़त्म होने में तकरीबन 10 दिन बाकी रह चुके हैं। वो कौन सी डेडलाइन है? लॉन्ग मार्च की डेडलाइन, जिस पे वो कहते हैं कि अगर हमारी बात को नहीं माना गया तो एक एहतजाज होगा, और एहतजाज का रुख जो है इस्लामाबाद की तरफ है। इसके अलावा वो कहते हैं जी मुज़ाकरात हो भी रहे हैं, वो नहीं भी हो रहे। पहली तो इसमें बात ये निकलती कि मुज़ाकरात हो रहे हैं तो वो किससे हो रहे हैं, क्योंकि ख्वाजा आसिफ साहब एक इंटरव्यू में ख़ास तौर पे ये बात कह चुके हैं कि कोई मुज़ाकरात नहीं हो रहे। तो फिर खान साहब किससे मुज़ाकरात कर रहे हैं? क्या उन लोगों से कि जिनका वो मजाक उड़ाते रहे और जिनकी तैनाती के बारे में वो बार बार बात करते रहे? फवाद चौधरी साहब एक तरफ कहते हैं जी मार्च तो हो के ही रहेगा। इतना कॉन्फिडेंस क्यों पीटीआई में आया है? बिल्कुल इस वक्त जो ज़िमनी इंतखाबात हुए, ज़िमनी इंतखाबात के बाद यकीनन पीटीआई के कॉन्फिडेंस को बूस्टअप ज़रूर मिला, लेकिन साथ ही साथ कल होने वाली प्रेस कॉन्फ्रेंस के बाद जो वो मीडिया के सामने आए उसमें ऐसा लगता है इमरान खान साहब कुछ कन्फ्यूजन का शिकार है। तकरीबन तमाम ही लोगों को, इदारों को आड़े हाथों लिया है और लगता है किसी को भी छोड़ने की उनकी उम्मीद नहीं है। लेकिन उसके साथ ही ये भी है कि उनको जिस चीज़ का खौफ नज़र आ रहा है इस वक्त वो यही है कि उनकी पॉपुलरिटी का ग्राफ जो है वो कहीं गिर ना जाए। इस वक्त यकीनन इमरान खान साहब एक पॉपुलर लीडर हैं, उनकी जिस तरह से जस्तुजू चल रही है वो अवाम में इस वक्त मकबूल हैं, लेकिन वक्त के साथ साथ ये मकबूलियत बरकरार रहती है नहीं रहती, ये एक सवाल है जिस पे आगे बात की जा सकती है। साथ ही साथ उनका एक जो जोर है वो ये है कि आर्मी चीफ की तैनाती के हवाले से उनकी बातों से तो यूं लगता है कि आर्मी चीफ की तैनाती में कौन आता है ये मसला नहीं, लेकिन जिसको वो नहीं चाहते कि वो ना आए, मसला उनका वो है। आर्मी चीफ की तैनाती के हवाले से ख्वाजा आसिफ साहब ये कहते हैं कि एक अभी की प्रैक्टिस नहीं है, ये तो सालों से होता आ रहा है कि 5 नाम वजीर आजम को दिए जाते हैं, उसके बाद वजीर आजम साहब की सवाबदीद पे ये होता है कि वो किसको सेलेक्ट करते हैं। यकीनन माजी में एक आध केस ऐसा हुआ है कि जिसमें 9वें या 10वें पे या 7वें 8वें पे आने वाला एक जनरल जो है उसको आगे ले आया गया था, लेकिन इसके अलावा ये फैसला मेरिट पे होता है कि कौन आर्मी चीफ की सीट पे आएगा। तमाम चीज़ें अपनी जगह हैं, लेकिन सोचने की बात यह है कि इस वक्त नून लीग की सियासत कहाँ किस रुख पे है। नून लीग इस वक्त जो उज़र पेश कर रही है ज़िमनी इंतखाबात में पीछे रह जाने का, वो ये कहती है जी हम सैलाब पे के कामों में, रिलीफ के कामों में तवज्जो दे रहे थे, जिसकी वजह से हम इलेक्शन कैंपेन को उस तरह से नहीं चला सके। ये बात बिल्कुल ऑन ग्राउंड है कि मुस्लिम लीग नून की वो कैंपेन हमें नज़र नहीं आती जो हमें उनकी नज़र आनी चाहिए थी। लेकिन सैलाब के रिलीफ के कामों में कहना कि इस वजह से नहीं हो सका, ये यकीनन एक लेम एक्सक्यूज़ है जिसके हवाले से ये कहा जा सकता है कि अपने आप को बचाने वाली बात है। लेकिन बहरहाल अगर कौमी असम्बली की नशिस्त को देखा जाए तो वही बात कि पहले 2 सीटों पे पीडीएम की हुकूमत कायम थी, लेकिन अब उनके पास 4 सीटें मौजूद हैं। तमाम सिनेरियो में लुबे लबाब ये जनाब के किसी भी सूरत इस वक्त मौजूदा गवर्नमेंट इलेक्शन की तरफ जाने के लिए तैयार नहीं है, लेकिन दूसरी तरफ खान साहब ये कहते हैं कि इलेक्शंस तो होंगे और अगर इलेक्शन की तारीख नहीं दी गई तो हम यहाँ पे आपको जी, तो उसके बाद जो है हम आगे मार्च की तरफ जाएंगे। समीना मतलूब साहिबा हमारे साथ मौजूद हैं। मैडम, प्रोग्राम में आपको वेलकम करते हैं। थैंक यू। समीना मतलूब साहिबा, क्या समझती हैं इस वक्त जो पॉलिटिकल सिनेरियो चल रहा है? एक तरफ खान साहब ने कहा है कि मार्च जो है वो अक्टूबर में होकर रहेगा, इस अक्टूबर की डेडलाइन है। दूसरी तरफ ये कहते हैं जी अगर हमें इलेक्शन की डेट मिलने की उम्मीद है नवंबर में। ख्वाजा आसिफ साहब कहते हैं कि किसी किस्म के मुज़ाकरात नहीं हो रहे। तो ये मुज़ाकरात किससे हो रहे हैं? खान साहब किसकी बात कर रहे हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। खान साहब हमेशा की तरह एक हवाई बात कर रहे हैं, हमेशा की तरह जैसे अवाम के साथ हवाई बातें करते हैं, हवाई किले बनाते हैं, वैसे किला बना रहे हैं और कहीं कहीं भी मुज़ाकरात नहीं हुए। और इन्हें अच्छा भला पता है कि अभी मुल्क इलेक्शन की डेट का या इलेक्शन कंटेस्ट करवाने के लिए मुतहम्मल नहीं हो सकता। इस वक्त तो हमारे मुल्क में हालात की जो सूरत हाल है उसमें तो रहते हुए हमें लोगों के लिए काम करने हैं और बल्कि खान साहब को भी साथ शामिल होकर करना चाहिए। अगर ये लोगों के साथ किए हुए प्रोमिस पूरे नहीं कर सके, अब लोगों की खिदमत कर लें और साथ दें। ये कोई डिमांड नहीं है कि आप सड़क पे निकलें
लोगों का हजूम साथ लेके निकलें और इलेक्शन की डिमांड शुरू कर दें। ये फैसला हुकूमत वक्त ने करना है। वो जो फैसला करेंगे उसी पे अमल दरामद होना है। ये किसी की डिमांड पे या किसी की फरमाइश पे कुछ भी नहीं होना। और जब हम हमारी मैशत, मैं समझती हूँ कि बेहतरी की तरफ जाना शुरू हो गई है, तो उस वक्त ये अपना जोर जो है ना वो पूरा लगा देते हैं ताकि ये जो बेहतरी है वो भी खत्म हो जाए। ऐसा नहीं होगा और इनकी कोई डिमांड पूरी नहीं की जाएगी। इलेक्शन के मामले में जो गवर्नमेंट का फैसला होगा वही होगा और इंशाल्लाह टाइम पे इलेक्शन होंगे। अच्छा मैडम, उनकी बातों से तो ऐसा लगता है कि मुज़ाकरात कहीं चल रहे हैं, कोई बात ऐसी हो रही है, तो ये समझ नहीं आ रहा कि मुज़ाकरात किससे चल रहे हैं, क्या वाकई हम लोगों से तो नहीं चल रहे। अब मुझे नहीं पता उनके किन के साथ चल रहे हैं मुज़ाकरात, ये एक्सप्लेन तो फिर खान साहब भी करेंगे, लेकिन गवर्नमेंट के साथ कहीं किसी किस्म के मुज़ाकरात नहीं चल रहे। यही बात ख्वाजा आसिफ साहब ने भी बहुत डट के कही और उन्होंने कहा कि किसी किस्म के कोई मज़ाकरात नहीं चल रहे हैं और हमारे जो हैं वो वक्त पे इलेक्शन करवाने का ही इरादा है। तो मैडम ये मुझे बताएं कि अगले जो आपके इलेक्शंस होंगे, क्या पीडीएम से आपका इत्तेहाद वैसे ही कायम रहेगा? आपकी इस वक्त जो ज़िमनी सीटों पे आप लोगों की जो सूरत हाल नज़र आती है उसमें अलग अलग इलेक्शंस पार्टीज करने के मुतमिल हो सकता है? क्या इत्तेहाद आगे भी रहेगा? नहीं, ये जो इलेक्शन है वो हर पार्टी ने अपने खुद कंडक्ट करना है, लेकिन हुकूमत बनाने में इत्तेहाद हो ये कायम रहेगा, जारी रहेगा, ताकि हम मुतवाज़ी तौर पर मुसावियाना अंदाज में तमाम सूबों में बराबरी की सतह पे काम कर सकें। क्योंकि हर सूबे की नुमाइंदगी जब गवर्नमेंट के साथ चलेगी तो बेहतरी के आने के चांसेस बहुत ज्यादा होंगे। समीना, तो इस वक्त आप लोग की नून लीग की जो इस वक्त बहुत ही ज्यादा डाउन है और उधर तालीम, हेल्थ, एजुकेशन वगैरह का कोई मामला अभी सब पाँव नजर नहीं आता। क्या उनका भी राइट है तरक्की करने का ना? तो इसलिए हमारा जो सिनेरियो है वो यही है कि हम हर सूबे को साथ शामिल करके चलेंगे ताकि वफाकी गवर्नमेंट जो है वो सूबाई लेवल तक उनका साथ दे। जहां जिस चीज की जरूरत पड़े, फंडिंग की जरूरत पड़े, एलोकेशन पैसा एलोकेट करने की जरूरत पड़े, वो साथ दे ताकि हर सूबे में तरक्की की राहें हमवार हों। लेकिन समीना साहिबा, इस वक्त जो ज़िमनी सूरत हाल आई इलेक्शंस में, उसमें नून लीग की पोजीशन का खासी कमजोर नजर आई है, इस पे क्या कमेंट करेंगी आप? इस पर मैं कमेंट करूंगी, वो हमारे लिए इस पर कोई शक नहीं, लम्हा फिक्रिया है। देखिए कि जो भी रिजल्ट आया हम तो उसको एक्सेप्ट कर लिया और हम कह रहे हैं हमारे लिए ये लम्हा फिक्रिया है, क्योंकि ये हमने जब गवर्नमेंट संभाली हमें पता था कि हमारा ये जो हमारा पॉलिटिकल क्राइसिस हमें देखना पड़ेगा। लेकिन उस वक्त दो राहें थी हमारे सामने, एक हमारे मुल्क की सेफ्टी थी और एक हमारी अपनी पॉलिटिक्स की सेफ्टी थी। तो हमने तो मुल्क की बेहतरी के लिए फैसला किया। अगर मुल्क हमारा कामयाबी की मंजिलें तय करने लग जाता है तो हमारी जो पॉलिटिकल स्टेजेस हैं या वो स्टेट जो है वो बेहतरी की तरफ ऑटोमेटिकली आना शुरू हो जाएगी। सबसे पहले हमारी जो प्रायोरिटी है वो हमारा मुल्क है। समीना साहब, ये आपकी मकबूलियत की वजह या सीट है इस वक्त जो आपको वोट कम पड़ा है, उसकी वजह महंगाई एलिमेंट है बहुत ज़्यादा, तो इस पर क्यों नहीं तवज्जो दी जा रही? कोई ख़ास स्ट्रेटजी? क्योंकि इस वक्त तो गवर्नमेंट आपके पास है, अगर इस वक्त भी आप लोगों ने नहीं तवज्जो दी तो आगे आपको वोट बैंक मजीद कमज़ोर हो सकता है। तो क्या कोई स्ट्रेटजीज बनाई गई हैं पार्टी में या कोई ऐसी बात हुई है कि जिसकी वजह से? बिल्कुल, ये जितनी भी मेहनत हो रही है दिन और रात, हमारे बुजुर्ग वजीर आजम जो मेहनत कर रहे हैं वो पाकिस्तान की स्टेबिलिटी के लिए कर रहे हैं। और जितना ये लॉस था कि जाते जाते जब इन्होंने IMF का मुआहदा तोड़ा और जाते जाते इन्होंने बगैर प्लान के जो हमारा पेट्रोल और बिजली की कमी थी, उससे हमारे जो रिजर्व थे सब्सिडी की वजह से वो खत्म हो गए
اور کیا اتنی تیزی کے ساتھ ایک گھر میں جب چوری ہو جاتی ہے تو وہ گھر بھی اتنی تیزی کے ساتھ کوئی نہیں بھر سکتا. یہ تو پورا ملک ہے, تو اس کے لیے تھوڑا ٹائم تو ہمیں چاہیے. اور اب دیکھیں ہمارا جب ڈالر میں اسٹیبلٹی آ جائے گی تو ہمارا روپیہ مضبوط ہونا شروع ہو جائے گا. جب روپیہ مضبوط ہوگا تو آٹومیٹیکلی ہمارے لوگوں کو کے لیے جو کھانا پینا ہے اور تمام اشیائے ضروریات ہیں وہ سستی ہونا شروع ہو جائیں گی. اب ہم ویٹ کر رہے ہیں کہ ہم وہ معیشت میں تبدیلی لائیں جو پرماننٹ ہو, اور وہ تھوڑا سا شارٹ ٹائم کے لیے نہ ہو, اس کا کوئی فائدہ نہیں. سمینا مطلوب صاحب بات کو ایک اور رخ پہ لے کے جاتے ہیں. اس وقت اگر مارچ پہ کرنے پہ بضد ہیں, یقیناً آپ لوگوں کی پارٹی کی طرف سے صاف موقف آ چکا ہے کہ الیکشنز کی کوئی تاریخ نہیں دی جا رہی, اور اگر دی بھی گئی تو وہ ہمارے اوپر ہے کہ ہم چاہیں گے تو تاریخ دیں گے. اس صورتحال میں تو میں کس دن کی بات پہ ٹائم ہوں. میڈم عمران خان صاحب نے کہا کہ جی الیکشن یہ مارچ جو ہے وہ ہو کے رہے گا, اور اگر الیکشن کی ڈیٹ مل جاتی ہے تو وہ مارچ نہیں کریں گے. جبکہ خواجہ آصف صاحب نے کہا کہ یہ ہم پہ ہے کہ ہم الیکشن کروانا چاہتے ہیں نہیں کروانا چاہتے, ہم ڈیٹ دیں گے تو ہی آگے فیصلہ ہوگا. دونوں باتیں اپنی جگہ ہے, لیکن اس وقت تصادم کی ایک کیفیت نظر آتی ہے. اگر وہ مارچ کی طرف آ جاتے ہیں, آپ کی طرف سے بھی رانا ثناء اللہ صاحب نے بھی اپنی اسٹریٹجیز بنائی ہوئی ہے, تو یہ جو تصادم کی فضا قائم ہونے جا رہی ہے, اس میں آپ کو لگتا ہے کہ تیسری قوت بھی آ سکتی ہے, یا اس کو بلاوا دیا جا رہا ہے جان بوجھ کے؟ نہیں دیکھیں جی, عمران خان کی تو جب سے ان کی حکومت چھینی گئی ہے, ان سے آئینی طور پہ لی گئی ہے, ان کو اتارا گیا ہے, یہ سب آئینی عمل تھا. لیکن یہ اس وقت سے اسٹیبلشمنٹ کو دعوت دے رہے ہیں آئیں آپ ملک کو سنبھالیں, ورنہ یہ ملک کو بم سے اڑا دیں, ملک کے 4 حصے کر دیں. کیا کوئی پاکستان دوست جو ہوتا ہے, پاکستان سے محبت کرنے والا ہوتا ہے, وہ اپنے ملک کے لیے ایسی باتیں نہیں کرتا, اور نہ ہی جیب دیتی ہے. ہمارا ایک الحمدللہ ایک وقار ہے, ہم ایٹمی پاور ہے, اور ہم ایک آزاد ملک میں رہ گئے ہیں, اور یہ اللہ کی مہربانی کم تو نہیں ہے, لیکن اب ہم چاہتے ہیں کہ اس کی رحمت سے ہم ترقی کی ترقی کا ہمسن ہمارا سفر ہو. لیکن یہ اگر مارچ کرنا ہی چاہتے ہیں یا کچھ جلاؤ گراؤ کی تو پالیسی کی ہمیشہ سے ہی ہے. وہ پچھلے دنوں جب انہوں نے حالانکہ سپریم کورٹ کی طرف سے پابندی تھی ریڈ زون میں آنے کی, ان کے لوگ گھس آئے اور جو وہاں پہ انہوں نے توڑ پھوڑ کی, آگ لگائی, کیا وہ وقت کو کسی کو بھول تو نہیں گیا نا. تو اس سے بچنے کے لیے تمام تدابیر اختیار کی جائیں گی. اول تو یہ جدھر بھکیاں ہیں ان کی, یہ مارچ کرنے والے نہیں ہیں. میڈم مارچ سے پہلے بھی انہوں نے کر لیا تھا, جو 25 تاریخ کو انہوں نے کیا تھا, 25 مئی کو انہوں نے اس وقت بھی مارچ کیا تھا, لیکن آپ کی طرف سے کافی نون لیگ کی طرف سے کافی سختی تھی اور راستے روکے گئے, ایک تصادم کی کیفیت بھی نظر آئی ہے. اور اسی مارچ کی وجہ سے آپ نے ایک نون لیگ کی طرف سے ایک پٹیشن بھی دائر کی گئی ہے کہ انہوں نے خلاف ورزی کی ہے. تو آگے بھی ایسا ہو سکتا ہے؟ اس دفعہ تو وہ کہہ رہے ہیں کہ جو چیزیں پہلے ہماری ذہن میں تھی, خان صاحب کہتے ہیں ان کو بھی میں نے اپنے منصوبے میں شامل کیا, اور میں اس لحاظ سے اس کو کامیاب کروانے کی ہر حد تک کوشش کروں گا. اب ان کی کوشش جو کامیاب کرنے کی ہے, اس میں یہ بات بھی مہر ثبت کرتی ہے کہ ضمنی انتخابات میں پنجاب میں انہوں نے ایک ووٹ بینک لیا ہے. تو پھر اس صورت میں تو لوگ آئیں گے ان کے پاس, پھر کیا کریں گے آپ لوگ؟ مجھے ایک بات سنیں, خان صاحب اپنی اسٹریٹجی بنا رہے ہیں, اور یہ کیسے, یہ ہر بندہ جب اپنا کوئی پلان بناتا ہے وہ ہوپ فل ہوتا ہے کہ میں 100% کامیاب ہوں. تو کیا دوسرا بندہ اپنی اسٹریٹجی یا پلان نہیں کر سکتا؟ یعنی کہ آپ کے پاس بھی کارڈ موجود ہیں تمام؟ تو اس میں یہ ہے, دیکھیے پرامن احتجاج کو کوئی نہیں روکتا, ان کا پرامن احتجاج کبھی بھی نہیں ہوا. یہ ایگریسو انداز میں احتجاج کرتے ہیں, یہ اپنی پاور کو اس طریقے سے شو کرتے ہیں کہ جی ہمارے ٹائیگرز ہیں, یہ حملہ آور ہوں گے. یہ نام ہی اپنے لوگوں کو ٹائیگرز کا دیتے ہیں, اور پہلے سے ہی وہ نشاندہی کرتے رہتے ہیں کہ یہ بھی ہو سکتا ہے, یہ بھی ہو سکتا ہے. رشید چودھری اپنا رشید شیخ رشید کی تو باتیں آپ سنتی ہی رہتی ہیں
وہ کس قسم کی باتیں کرتے ہیں؟ کیا یہ ہمارے ملک کے اس کرٹیکل ٹائم میں یہ باتیں زیب دیتی ہیں؟ میں تو نہیں سمجھتی کہ زیب دیتی ہیں. جیسے بھی لانگ مارچ کس نے کیا؟ JUI نے کیا, مسلم لیگ نون نے کیا, اپنے اپنے جلسے لے کے آئے, پیپل پارٹی نے کیا, لیکن دیٹ واز پیسفل, اور کہیں بھی ایک اینٹ نہیں گری, کہیں بھی ایک گملہ نہیں ٹوٹا, اور ان لوگوں نے ایک ہی رات میں پورے کا پورا اسلام آباد جو ریڈ زون تھا وہ آگ لگا لگا کے درختوں کا ستیہ ناش کر دیا تھا. تو ایسی مارچ کو تو ہم نہیں اجازت دیں گے. اچھا, جو ان کا آخری مارچ ہوا تو اس میں قریباً یہ کہا جا رہا ہے کہ اسلام آباد کی حدود میں کیونکہ لوگوں کو نہیں داخل ہونے دیا گیا, تو کچھ آپ کی طرف سے جو فگرز موصول ہوئے ہیں اس کے مطابق تقریباً 7,000 لوگ اسلام آباد میں آئے تھے, ایسا ہی تھا. لیکن اس وقت اگر اسلام آباد کی ایک میلے وہ کو دیکھا جائے تو وہ جس طرح سے دعویٰ کر رہے ہیں, اسلام آباد تو 2 لاکھ 2.5 لاکھ لوگوں میں تو بالکل جیم ہو جاتا ہے. مطلب آپ یہ پھر ادارہ بھی کچھ نہیں کر سکتا, کوئی قانون نافذ کرنے والے ادارے بھی ان لوگوں کو کچھ نہیں کر سکیں. اگر یہ عوام کا سمندر آ بھی جاتا ہے تو یہ کیا کریں گے آپ لوگ؟ کیا وہی سب کچھ ہوگا جو رانا ثناء اللہ صاحب نے کہا ہے کہ جی آنے دیں, اور وہ بھی جو زبان استعمال کرتے ہیں وہ تو ہم ٹی وی پہ بھی نہیں کہہ سکتے, لیکن کیا واقعی ایک تصادم کی کیفیت سے بچنے کے لیے کوئی اسٹریٹجی آپ کی طرف ہے کہ چلیں جی مذاکرات کر لیتے ہیں, چلیں کچھ اور چیزوں کی طرف جاتے ہیں, ایسا کچھ ہے؟ نہیں, اس طریقے سے بلیک میلنگ سے تو کوئی بھی مذاکرات نہیں ہوں گے. اور اگر یہ کوئی طوفان بدتمیزی کرنا چاہتے ہیں تو پھر اس کا جواب دیا جائے گا. اگر حکومت کے پاس وسائل زیادہ ہوتے ہیں, اور میرا نہیں خیال کہ بھی کوئی یہ نوبت آئے کہ لوگوں کا جانی نقصان ہو. ہاں, اگر ان کی طرف سے اسٹارٹ ہو, یہ اپنے 2 یا 4 لوگوں کو یہ گرا دیں تو فساد کی جو نوعیت ہے وہ پیدا ہو سکتی ہے. کیونکہ پچھلی دفعہ بھی ان کا پلان تھا کہ ہم کچھ لوگوں کو خود اپنے لوگوں کو اڑائیں گے اور فساد ایسی کریٹ ہوگی. تو باقی دوسرے لوگ بھی, ہر بندہ ذہن رکھتا ہے, اور پرامن اسٹریٹجی انشاءاللہ اختیار کی جائے گی تاکہ یہ جو ان کا جوشیلا قسم کا جو مارچ ہے نا اس کو روکنے کی کوشش کی جائے گی انشاءاللہ. اچھا سمینا, مطلب صاحب آپ تھوڑی دیر کے لیے پولیٹیکل ہیڈ ہٹا دیتے ہیں, مجھے یہ بتائیں کہ اوور آل سچویشن میں کیا کہیں گی اس وقت جو ملک کی پولیٹیکل صورتحال ہے, معیشت کا بھی حال آپ کے سامنے ہے, کیا معیشت کی بہتری کے لیے پولیٹیکل اسٹیبلٹی ضروری ہے اور اس کے لیے جماعتوں کو مل کے بیٹھ کے بات کرنا چاہیے؟ نہیں دیکھیں جی, اب پولیٹیکل تمام جماعتیں ایک ہی پلیٹ فارم پہ ہیں, جمع ہیں, سب اکٹھے ہو کے بات کرتے ہیں, رائے دیتے ہیں. اگر پارٹی نہیں شامل تو PTI کی نہیں شامل نا, کیونکہ PTI نے یہ اسٹریٹجی بھی اختیار شروع دن سے ہی نہیں کی کہ ہم نے جب اگر یہ وہ اسٹریٹجی مل کے چلنے والی اختیار کر لیتے تو یہ جو اتنی ناکامی انہیں ہوئی تھی گورنمنٹ ختم ہونے کی وہ نہ ہوتی, ہم ان کا ساتھ دے رہے ہوتے. لیکن اس وقت جب ہم نے اپنی پیشکش کی تو انہوں نے یہ کہا کہ دیکھا یہ اب ہم نے عمران خان کا ساتھ دینے کے لیے اپنے لیے NRO مانگ رہے ہیں. جب یہ انہوں نے ہر بات کو ایک غلط رنگ دیا تو ان پہ اعتبار کون کرے گا؟ یہ ان لوگوں نے اپنی رائبلٹی کو خود ختم کیا ہے. اور یہ جو مذاکرات ہوتے ہیں ان پارٹیوں کے درمیان میں تو ریلائبلٹی جو ہوتی ہے نا وہ اس کا ایک بہت بڑا رول ہوتا ہے. اور پھر اندر پارٹی جو ہو, جو میٹنگ ہو, جو پلان بنے وہ اندر کا اندر رہنا چاہیے, وہ باہر نکل کے نشر نہیں ہونا چاہیے. لیکن وہ ان لوگوں کی اسٹریٹجی نہیں ہے. یہ سمینا, مطلب صاحب آپ کو نہیں لگتا کہ یہ خان صاحب نے جو یہ NRO والی بات کی تھی یہ کہیں نہ کہیں ٹھیک بھی ہوتی نظر آ رہی ہے؟ جو مقدمات بہت آہستہ سے چل رہے تھے آپ کی گورنمنٹ آنے کے بعد بہت تیزی سے چلنا شروع ہوئے, اور پھر آپ کے رہنماؤں کی اس میں بریت بھی ہوئی, تو اتنی جلدی کیسز کے بھی فیصلے آنا شروع ہو گئے, تو پھر ان کی بات کو تقویت ملتی ہے؟ نہیں, کوئی تقویت نہیں ملتی. آپ یہ دیکھیں
इन्हें हुकूमत करते हुए 4 साल का अर्सा गुजर गया था और हमारे सब लोग इनकी केसों को फेस कर रहे थे, बल्कि 2-2 साल 3-3 साल जेलों में भी रहे। तो क्या इनके पास टाइम नहीं था उन्हें प्रूव करते, उन्हें गिल्टी प्रूव करते, उन्हें साबित करते थे जो गिल्टी हो, ये नहीं कर सके। तो जो अब हो अब जाहिर है ऑटोमेटिकली हमारे अदारों ने फैसले तो कर रहे हैं और वो शवाहद की मौजूदगी के बगैर और प्रूफ किए बगैर तो नहीं होते, ये करते प्रूफ। हम तो कहते थे करें प्रूफ और अपने लोगों को भी बीच में लाए। जब ये अपने लोगों को हर स्कैंडल शुदा लोगों को, चीनी के स्कैंडल को, आटे के स्कैंडल को और DRT के स्कैंडल को, सब लोगों को अपने इर्द गिर्द आजाद खड़ा कर लिया और बाकी लोगों को बिला मकसद के अंदर कर लिया। तो किसी को मुजरिम साबित करने के लिए उसको साबित करना पड़ता है, उसकी शवाहत देने पड़ते हैं। ऐसे नहीं मैं किसी को चोर कह दूं और वो चोर बन नहीं जाता जब तक मैं उसको साबित नहीं करता। मतलब आप ये कहना चाह रही है कि पॉलिटिकली इंतकाम जो है वो लिया गया और केसेस में जान नहीं थी और उसको जाहिर सी बात है जब आपकी गवर्नमेंट आई है। अब हमारी तरफ से तो किसी किस्म का कोई इन पे दबाव आया, किसी ने कोई ऐसा ऐलान किया कि भी हम फलां को ये करेंगे, हम फलां को ये करेंगे। अदारे बैठे हैं एहतसाब करने के लिए बैठे हैं, जो गिल्टी है वो खुद ही साफ किताब करें। हमारा काम ये नहीं है, हमारा काम सिर्फ मुल्क को संवारना है। हुकूमतें इसलिए बनाई जाती हैं वो मुल्क की बेहतरी के लिए फैसले करें, ना कि लोगों को तंग करने के लिए, दीवार के साथ लगाने के लिए और जेलों में फेंकने के लिए करें। इन्होंने 4 साल इसी कश्मकश में गुजारे हैं और लोगों के लिए कोई प्लान, कोई इन्होंने प्रैक्टिकल वर्क इन्होंने कोई नहीं साबित किया। तो ये अगर ये कहें चले इस वक्त तो अगर इनके झूठ के बयानिए के पीछे सन 18 को में भी लोगों ने उस वक्त तो खैर इनको और भी बहुत सारी सहूलियात हासिल थी। तो उसमें ये है कि इन्हें कम से कम अपने आप को साबित तो करते हैं, उन्हें कहते कि हमें सहल है, हम इनके साथ चलते। जब इन लोगों ने कहा कि मैडम आपकी बात बिल्कुल ठीक है, हम 100% इत्तेफाक करते हैं, लेकिन मुझे ये बताइए कि फिर अवाम उन्होंने डिलीवर नहीं किया, लेकिन इस वक्त उन्होंने 3 साल 7 महीने जो कुछ किया अवाम उसको भूल गई। अब जो ये महंगाई फैक्टर है और आपकी गवर्नमेंट में आया है, अवाम सिर्फ उसको देख रही है इस वक्त। इसी वजह से मकबूलियत में इजाफा भी हो रहा है। कराची की भी हालात आपके सामने है, कराची में कोई डेवलपमेंट का काम नहीं हो, लेकिन उसके बावजूद इस वक्त खान साहब का वोट बैंक हमें नजर आ रहा है। तो फिर उस अवाम को कैसे समझाएंगे ये सारी बातें कि किस तरह से आप लोगों की परफॉर्मेंस, आपकी कैंपेन्स भी हमें नहीं नजर आ रही है उस लिहाज से जिस तरह से आपकी कैंपेन्स होनी चाहिए, इस तरह तो आपकी पार्टी को नुकसान पहुंचेगा। जब लोगों को रिलीफ मिलेगा, उनकी जिंदगी आसान होगी, लोगों से उनका माइंड हमें बहुत चेंज होगा। क्योंकि मुस्लिम लीग नून पे जो उनका यकीन हमेशा से है वो दोबारा पलट के आएगा और हमें इस वक्त इसमें कोई शक नहीं, मुश्किल हालात हमारे लिए हैं और हमें इंशाल्लाह इनको फेस करते हुए मैं तो उम्मीद रखती हूँ अल्लाह की बात पे, और अगर हमारी नीयत साफ है तो अल्लाह ताला हमारा साथ भी देगा और हमें कामयाबी भी देगा और हम आगे जो फर्दर लोगों की बेहतरी का सोचते हुए आगे बढ़ रहे हैं, तो जब वो बेहतरी लोगों के सामने आएगी, लोगों का खाना पीना, उठना बैठना सोना पुरसुकून हो जाएगा, तो लोग ऑटोमेटिकली उनका बिलीव और उनका एतमाद जो पहले नवाज शरीफ पे पहले था वो दोबारा पलट के आएगा। बहुत शुक्रिया समीना मतलूब साहिबा हमारे साथ मौजूद थी। इसके साथ ही वक्त हुआ एक छोटे से ब्रेक का, ब्रेक के बाद आपके सामने हाजिर होते हैं।